छड़े रबू तोखे केतिरा चकर मां झलियो आहे त मुंहिंजी ज़मीन ते नहीं थो करे। अदा जमा ॾिस तूं मुंहिंजो वॾो भाउ आहे, इन करे मां तुंहिंजी इज़त कंदो आहियां। इन जे लाइ महिरबानी करे इहो लफ़्ज़ ॿीहर न कढजांइ त हीअ ज़मीन तुंहिंजी आहे। ज़बान संभाले ॻाल्हाए, हीअ ज़मीन सिर्फ़ु मुंहिंजी आहे। वॾो आयो अड़े मां भाण ऐं ॿिज बाबा खे व्याज ते खणी ईंदो आहे। हीअ ज़मीन तॾहिं साई थी आहे, हिन जो अन्न मां विकारे ऐं मां पंहिंजी शादी कंदुमि। तरी वञे तां त किथे मां विसारे न वियां त तूं मुंहिंजो वॾो भाउ आहीं। तुंहिंजी एतिरी मजाल जो मूंसां तूं ॻाल्हाईं थो। मां वियो आहियां मरी, तूं अन्न खपाए ऐं शादी कंदी। वॾो भाउ छुटो। विड़े थो अरे तव्हांखे शर्म नथो अचे? हिकु पीउ जा पुट तव्हां पाण में विढ़ो था। अरे हलो रबू तूं बि हल जुमा होॾे हल। बाबा बाबा उथी हलो, मूंसां उथी हलो। बाबा उथी जल्दी मूंसां हलो, उथी। बा काॾे हलूं? तोसां केरु विड़ियो आहे छा? उथ मूंखे शहर वाली ज़मीन लिखी ॾे। हाणे मां को एतिरो चरियो आहियां छा जो तोखे ईअं तकड़ में ज़मीन लिखी ॾियां त तूं दुआ में खपाए छॾी पुट बनी। माना त तूं बि रबूअ सां मिलियल आहे। ॾिसां थो मां बि तूं कणिक खपाए कीअं थो रबूअ जी शादी कराई। बाबा मां तुंहिंजो वॾो पुटु आहियां। अॻु में शादी मुंहिंजी थींदी ऐं ज़मीन बि मुंहिंजे नाले ते थींदी। शर्म नथो अचेव? अड़े मूंखे रुपयो दवा जे लाइ कोन्हे को जो मां दवा वठां, तव्हां वरी विढ़ंदा था वतो। जुमा शर्म कोन थो अचेव? अटो कोन्हे को घर में जो असां ॿ मानियूं पचाए मानीअ खां पोइ खाऊं। तव्हां कहिड़ी शादी जी लॻी पई आहे? त न अथव जहिरत जो हुजेव न त कमायो, घर में हर शइ हुजे त तव्हांजी शादियूं छो न थींदियूं? ॾिस पुट, मां बि त चवंदो हुउमि त हिन वीरान घर में नूंहुं अचे, मां बि पीरसन आहियां, मां बि मानी कोन थो पचाए सघां। जे नूंहुं हुजे हा त मानी गबड़ो पचाए ॾींदी न पुट जुमा। ॾिस जुमा, मुंहिंजी बि त इहा ई ख़्वाहिश आहे त मुंहिंजा पुट हथनि खे मेंदियूं लाहिनि ऐं मुंहिंजा पुट मोड़ ॿधनि। मूंखे केॾी न ख़ुशी थींदी पुट। तॾहिं त मां चवां थो त कणिक खणी मुंहिंजी शादी कराए। तुंहिंजी शादी करायां? कर्ज़ वरी पिणे लाहींदो? मुंहिंजी अखियुनि जा ॾो, उथ हितां, वञ हितां। अहिड़ी अजायो आहे, मां कणिक खणी ऐं शादी ज़रूरु कंदुसि। हितां टर हितां, हितां बसि अखि न ॾियो, टरी वञ हितां, बसि टरी वञ तूं हितां, तूं हितां। खुदा न हिकिड़ी सलाह त ॾे। हुकुम त कर न, तोखे कहिड़ी सलाह ॾियां? हुकुम कर, मां वेठो आहियां न तुंहिंजे लाइ। यार इहा असांजी ज़मीन न आहे, इहा मूंखे पंहिंजे नाले ते लिखाइणी आहे। इहा कीअं लिखायां? इहा तुंहिंजी ॻाल्हि सही आहे। अञा तुंहिंजो पीउ जहिड़ो आहे, ॿियो त वरी तुंहिंजे भाउ जो बि इन में हिसो आहे। इन नालो न खण, इहो मुंहिंजो भाउ न पर दुश्मन आहे, दुश्मन। मां त हिन ज़मीन जो हिसो त छा, पर हिन ज़मीन जी मिटी लप में ॾींदुसि। अरे चई त सही तो, इहो जुमो ज्वारी आहे, कंहिं न कम जो आहे।
कमाए न करे सॼो ॾींहुं जुआ जे कढे तॾहिं चयो मां इन जो नालो न खणो इहो ॿुधा इहा ज़मीन पंहिंजे नाले ते कीअं कराई अहिड़ी ॻाल्हि आहे न सलाह ॾींदोमांइ हिकिड़ी अहिड़ी चिटी जंहिंमें भितर न हुजे मिटी हाणे तूं कीअं बि करे पंहिंजे पीउ खे राज़ी कर ऐं ज़मीन पंहिंजे नाले ते लिखरा अहिड़ी थो करीं जे बाबा मूंसां राज़ी हुजे हा त कॾो क ज़मीन इहा मुंहिंजे नाले ते न हुजे हा मिड़ई अटकल सटकल करे चई जुमो जारिया ज़मीन खपाए छॾींदी करा पंहिंजे नाले ते ज़मीन बाबे साम्हूं जी ॿ टे दफ़ा मुंहुं मार थी आहे पर उन मूंखे सिधो जवाबु ॾिनो आहे ऐं उन इहो चयो आहे त जेसि ताईं मां जहिड़ो आहियां इहा ज़मीन कंहिंखे न ॾींदुसि मां त चवां थो इन पोड़ी एॾो बेज़ार कयो आहे त मरे त का जान छुटे सॼो ॾींहुं पियो थो चवंदो त कमु आयो कोन था इलाज नंदा कर अरे कहिड़ी असांजे लाइ मिल्कियत ठाहे रखी अथई मूंखे नसवारे लाइ पैसा कोन हूंदे वरी हुनजे लाइ इलाजु कराईंदा वठूं इहा ॻाल्हि थो करे जेकर न पोड़ो मरी वियो न तोखे हिकिड़ो ज़मीन जो टुकड़ो बि न मिलंदो इहो वरी कीअं थींदो इहा ज़मीन सॼी मुंहिंजी आहे न करे इहो पोड़ो जे मरी वियो न त पोइ ज़मीन वारस तव्हां ॿई थींदव ऐं कोर्ट फ़ैसिलो करे अधु हिसो तोखे ॾींदी अधु हिसो ॾींदी हुनखे यार पोइ जेको करिणो अथई हाणे कर न बाबा ओ बाबा छा आहे बाबा हल हली मूंखे ज़मीन लिखी ॾे अरे पुट मां हिते मरा थो पियो तव्हांखे ज़मीन जी लॻी आहे अरे का गैरत कयो शर्म कयो जे तव्हांखे अञा तव्हां नथा मुड़ो त पोइ मूंखे ज़हर ॾियो त मां मरी वञा पोइ तव्हां इन ज़मीन ते पिया विड़ो न सूर ई सांदो का ॾह जरेब इहे 10 वेसा ज़मीन जा वेसन जे करे त रमूं इहा रुखी सुखी मानी गबड़ो नसीब थिए थो बाबा तूं छा थो चाहीं इहा ज़मीन टुकरी बि अदा जुमो जुआ में हलाए छॾे जे जुमो जुआरी आहे त तूं कहिड़ो सुधरियल आहे तूं बि रुगो कुकड़नि ऐं कबूतरनि जे कढ तां आहीं न इहा ज़मीन मूंखे लिखाए ॾिनी या न अरे इहा तुंहिंजी ज़रूरत ज़मीन तूं ईअं लिखाए बि न अॼु लिखाईंदुमि ऐं इहा ज़मीन बाबो मूंखे ई लिखी ॾींदो इहा ज़मीन तोखे ख़ाब में बि न मिलंदी बाक़ी क़बर वारी ज़मीन में तोखे हाणे जो हाणे थो पुॼायां अरे बाबा अरे सर फड़ अरे छातो करे अरे छातो करे अरे छातो अरे कयो छाता अरे पो
चाचा ही छा थियो चाचा के पंहिंजे पुटनि जी विरासत करणी आहे भई खड़ा आहिनि हिनखे मां विरासत करे ॾियां खड़ा आहिनि हलो ठीक आहे चाचा हाणे अच त हिननि खे खणी हलूं बचन सां न थिए जा मिठड़ा मालिक तोखे पार त थी रब तोखे पार त थी